हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। आज के इजी रेसिपी से हलो बाटा मास दिए सर्षे बाटा दिए झाल। एखे हमें बाटा मास नियेछी चार पिस, से नून हलुद माखिए 15 मिनट आगे थे रेखे दिए। अन्य एबारे ये दिए दीची जिरे और आदा टा बेटे रेखेम से हमें सदा जीरा निये बेटे निये छिलाम। एबारे आमी एर मध्ये दिए देव सर्षे बाटाटा। আমার এই মাছের ঝালের রেসিপি যদি আপনাদের ভালো লাগে তাহলে অবশ্যই আমার চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করবেন, আর এইভাবে কমেন্ট করতে থাকবেন, লাইক করতে থাকবেন আর শেয়ার করবেন, আর পাশে থাকা বেল আইকনে ক্লিক করবেন। থ্যাংক ইউ।